हेलो जी, राम राम सारयां ने। कैसे हो भाई आप सब? स्वागत है आपका एक और नए व्लॉग में। आज के व्लॉग की शुरुआत तो हम रसोई से ही कर रहे हैं भाई, क्योंकि अरविंद पिंकू चले गए ऑफिस में, काफी देर हो गई उन्हें तो गयां ने। और फिर मैं सोचा मैं अपनी बना लूँ रोटी, तो मैं बनाने लग गई रोटी। रात मैंने बना रखी थी कढ़ी, पूड़े वाली, पूड़ा डाल के वो कढ़ी बनाई थी सुबह सुबह। तो अरविंद पिंकू की पैक करके दे दी थी और मेरी बनाने लग रही है, मतलब अभी। और नैना साहब गए, मैम आड़े हैं कोनी, तो मेरी मेरी बनानी थी मैंने, तो मैंने अपनी बना ली दो रोटी, पूड़े वाली कढ़ी। ये देखो इतनी सारी बच रही है एक कटोरा भर की। और रोटी खा के दोपहर में थोड़ा सा आराम करूंगी, क्योंकि आज मैंने व्लॉग की शुरुआत दोपहर में करी है। दोपहर, हाँ, 1, 1:30 बज गया होगा, 2 बज गए होंगे बल्कि। देखो, 1:45 हुए हैं भाई, 2 बजने में 20 मिनट है अभी तो। तो 2 बजे तक मैं खाना खुना खा लूंगी, फिर थोड़ी देर सो जाऊंगी, घंटे 1.5 घंटे, फिर उठूंगी, फिर लगूंगी और काम के। और भाई रात ना आ गई थी इतनी तेज आंधी, बहुत तेज, और बारिश भी आ गई थी साथ में ही। आंधी थी, मतलब एक तो क्या करें ना, हवा, हवा नहीं थी, आंधी थी, बहुत तेज वाली आंधी। फोन तो मैं वही रख ल्यो, क्योंकि मैं कित गई थी, टाइम देखण गई थी। मैं भी सोचूं, मैंने हाथ में कोड़ बैठा लिया फोन, लेकिन मैं टाइम देखने गई थी। तो भाई आ जाओ सारे जने, दोपहर की रोटी खा लो, कढ़ी रोटी। मैंने पकौड़े नहीं बनाए, सवेरा सवेरा मैंने पूड़ा बना के पूड़ा डाल दिया, क्योंकि रोटी तो बनानी थी, ये तवा गरम करना था, थोड़ा बेसन लगा के पूड़ा बना दिए दो और वो डाल दिए कढ़ी में, क्योंकि फिर आजकल ना तो धनिया आंदा इतना बढ़िया, इस वजह से। और सूखी मेथी डाल दूं ना, तो ये मेथी वाली कढ़ी खा कोनी, अरविंद कोनी खावे म्हारा, और तो सारे खा लेवां हम। थोड़ा हमने अरविंद का देख के खाना बनाना पड़े। और अरविंद को तो बस कढ़ी हो तो चावल मिल जाए, फिर वो कुछ ना मांगे। मौसम तो अब भी ऐसा हो रहा है जैसे बारिश आवेगी, पर पता नहीं आओगी कि नहीं आओगी, क्योंकि बादल हो रहे हैं काले काले से, घुट रहा सारा। और रात में तो अचानक इतनी तेज आ गई थी, मैंने कपड़े का स्टैंड भी अंदर करना पड़ा था। मैं तो यूं ही बैठे बैठे, हम तो बैठे बैठे सोफा पर टीवी देखां थे आराम से, और फिर एकदम तो इतनी तेज आंधी की हवा की आवाज आई। हवा की आवाज क्या आई? आवे रे कोनी मन्ने तो आवाज। तो ये अरविंद पिंकू बोले कि मम्मी कॉफी बना दे, तो मैं कॉफी बनाने खातर जैसे ही रसोई में गई, तो बोली यूं आवाज, सूं सूं की आवाज, तो मैंने गेट खोला, गेट नहीं खुला, आंधी तब इतना जोर लगा रखा कि बंद। पता चला आंधी आ रही है। मेरे तो कपड़े बाहर बालकनी में सूखे भाई, उड़े गए होंगे स्टैंड पे। फिर मैं भागी भागी गई और स्टैंड अंदर करवाया, अभी तक कपड़े उसके ऊपर ही सूख रहे हैं। मैं खाना खा लूं और व्लॉग देख लूं। क्या प्राइम मिनिस्टर हो क्या? कपने भी मूधा मार के जा रहा स्लैब पे। न्यू कह थारे मैं खुद कॉफी बनाऊं, कित गया रे? उन्हें सुत्ती ठा के गया था वो। अरे, मैं तो कहा तू बनावे है, मैं कहा खुड़का भी नहीं होंदा रसोई में। अच्छा। हाँ। मखा उठाण जाऊं री दोबारा। मखा भी तो अच्छा स्टाइल तो बनाने लग गया। ना मिला थी ढंग सर की मैं। हैं? ऑनलाइन भी ना मिला था ढंग सर की मैं। अच्छा, फिर ऑनलाइन ट्राई करया कि फिर वो भी नहीं मिला। मैं सुती रही थोड़ी देर, फिर मैंने एक कप खुड़क्या, फिर कित चला गया? इतना साइलेंट भी कोई कॉफी बना सके है कि? बनाऊं? कॉफी कैसे तीखी बनाऊं? खीर वाली नमकीन। मैं तो वही सुती थी, जाके जगा दी मैं इसने। आज मुझे दोपहर में सोने ही नहीं दिया। हाँ, पहले वो एक फोन आ गया, उसने धर धर के सोई, फिर दूसरा आ गया, फिर मैं कहा, "किसे का अजीब करी ठाऊं।" यो डगर गया, यो डगर गया बिना फोन। तो ठीक है, ला मैं बना के लाऊं तेरी खातर। गरम कॉफी बनानी है। हाँ, मेरी, मैं तो नंगे पैर ही घूम रही हूँ घर में। यहाँ सो रही थी मैं अपना कंबल घेर के, एसी चला के, पंखा चला के, अच्छी ठंडी ठंडी हवा के मजे ले रही थी। चलो बनाए भाई अरविंद की कॉफी और फिर नहाऊंगी, देखूंगी फिर क्या करूंगी। अरविंद की कॉफी और उसका वो क्या बोलते हैं, मुरमुरे, वो बन के हो गया रेडी। उसने मैं सुत्ती उठा दी इस चीज के लिए। बोला, "मैं खुद बनाऊंगा मम्मी।" मैं तो रसोई में जाके देखा, यो बड्डा कप मूधा मार रखा गैस का धोरै। मैं बोलूं, "खुड़का करया ना धुड़का करया, कित गया हमारा छोरा?" जल्दी लिया, गेलती आण लग रही। ले ले और खा ले। भूखा हो गया था। इसमें प्याज गिर गया क्रैक? हाँ। झूठी। अरे, बिना प्याज का स्वाद आओगा, प्याज भी मैं छाट के दे सकूं तने। इसमें थोड़ी क्यों बनाई? हैं? इसमें थोड़ी क्यों बनाई? मखा कदे ज्यादा बना दी, फिर न्यू कदे इतनी ज्यादा क्यों बनाई? वो तो मैं दोनों तरफ हूँ। तू दल बदलू भी तो है। प्याज ढूंढ है के तू इसमें? अच्छा, मिक्स करे ढंग से। ना भाई, डाली थी। वो डब्बी ले आऊंगी तेरी लंच बॉक्स में तो। हाँ। फिर तू अपने हिसाब से डाल लिए, ठीक है? मन तो मिर्च भी डाली थी, नमक भी डाला था मेरा, फिर यूं हो जावे, कहीं ज्यादा हो जावे, फिर न्यू कहो ज्यादा कर दिया। इसका लंच बॉक्स कहाँ रख्या है? शायद मेज पे ही रख्या है। भाई आज ये जल्दी आ गया था, तो आज ये जल्दी आया है ना, जैसे ही वैसे ही मुझे परेशान कर रहा है। ये दोनों बहन भाइयां के डाल रखी है मैंने नमक मिर्च मिक्स करके, तो ये अपने हिसाब तै डाल लेवैं फिर। ले, यही ठीक सै थारी तो। अपना हाथ तै डाल के न्यारा ही स्वाद, न्यारा ही स्वाद आवै है। चल खा ले तू, ठीक है? इतनी कम क्यों बनाई? टमाटर ज्यादा क्यों रखे, प्याज कम? और काट के ल्याऊं प्याज? प्याज में तो के बार लाग है। अब क्या? किलो लाऊं? फिर तो इतना ही खा ली, तो इतना बन रहा है कि उसका सिस्टम बिगाड़ा है। और अब ये स्टैंड निकालूंगी अंदर तै बाहर। ये रात नै आंधी आई ना, मतलब तब अंदर करया था, तो इसने बाहर काढ। पतंग उड़ाने लगे क्या बालक ना? वो है भाई चिड़िया जो कहीं लाइन नहीं बना लिया करे, चिड़िया का गुच्छा हो जाया करे जिस तरह, वो दूर दिख रहा था, तो मैं सोची पतंग उड़ान लागे बालक। भाई पतंग भी उड़ाऊंगे, मौसम सही आ रहा है अब, पतंग उड़ान के दिन भी आगे बालकां के। ये तो इधर ही आती जा रही है चिड़िया, पता नहीं है कैमरे में दिखेंगी कि नहीं दिखेंगी, दूर है उधर उस साइड। ये सफेद सफेद जो बिल्डिंग दिख रही है ना, इनके ऊपर का जावे, लाइन बना रही है यूं, तो ये दूर थी, यूं गुच्छा हो रहा था जैसे अब होने लग रहा है इनका। तो मन्ने लग्या कि वो पतंग उड़ावै कोई बच्चा उधर बिल्डिंग के ऊपर चढ़ के। मखा ले भाई चाला ए पाड़ रहा है बालक भी। मखा भाई के बेरा उड़ांदा भी हो, मौसम आ रहा है ठंडा ठंडा, तो ये काढ दी मैं बाहर ने। एक दो का स्टैंड उड़ गया भाई आंधी में, तो मन्ने डर लगन लग गया अपना स्टैंड का। जब भी आंधी आवे ना, हम किसी का भी ध्यान आ जाओ, चाहे पिंकू का पापा का, चाहे मेरा, चाहे अरविंदर का, जिसका भी ध्यान में आ जाए, वो इसने अंदर कर दिया था बेचारा ने। और कल मन्ने रात ने यो तो अंदर कर दिया, यो जो जिसमें फोन सेट कर रखा है ना स्टैंड, ये बोल रहा इसने ट्राईपॉड, ये बाहर ही छोड़ दिया, ये इस कोने में लगा के छोड़ दिया था वैसे तो मैंने, जिसमें मशीन लग रही ना, पूरा जिसमें सर्फ साबुन का वो लग रहा है ड्रॉर, उसमें लगा के छोड़ दिया। ये मैले कपड़े मैं सवेरे नू सोचूं, आज मैं मशीन कोनी लगाऊं, फिर सांझ दी फिर भरी पाओ या मन्ने धीरे धीरे। या तो होएगा ही, न्यू मान कपड़े तो धोने ही पड़ेंगे, चला ही दूं। मैं रोज नू सोच रही हूँ, आज मैं मशीन कोनी चलाऊं, आज मैं मशीन कोनी चलाऊं, लेकिन चलानी पड़ जाए आखिर में। कुछ एक आधा अंदर होगा मैला, वो उठा ल्याऊंगी, बाथरूम में पड़ा हुआ एक आधा, जैसे मैं नहाई थी, मेरे थे, मेरे पाऊंगे बाथरूम में, वो तो कोनी थे। कपड़े ले आऊं अंदर तै, एक आधा और मैला है ना, वो और ल्याके गेरे दूं। तो मौसम तो सही हो रहा है, बढ़िया, बादलवाई सी हो रही है। इबकी बार तो सामण आने तै पहले बरसन लगे, मान लो पूरा के होया करे साढ़ सामण, हाँ साढ़ होया करे पहले भाई, तो पूरा साढ़ सही बरस्या। मतलब बीच बीच में बारिश बुरिश आ जांदी, फिर गर्मी हो जांदी, फिर बरस जांदा, तो पता ही ना चल्या। सामण जैसा माहौल बना के रख्या। तो मैं ले आऊँ। अरे ये तो रात का ही बंद है, आंधी आई थी उस टाइम पे बंद करया था, और उस टाइम का ही बंद ही है, उधर कहीं जाना पड़ेगा मन्ने तो। तो भाई इस ठंडे ठंडे मौसम के साथ ही आज के व्लॉग का एंड करेंगे और मिलेंगे कल एक नए व्लॉग में, नई बातों के साथ, नई यादों के साथ। तब तक के लिए जी सबको राम राम जी। और जिसने चैनल को सब्सक्राइब कर लिया उसके लिए बड़ा सा प्यारा सा thank you जी। और जिसने चैनल को सब्सक्राइब नहीं किया वो प्लीज जाके चैनल को सब्सक्राइब करे। और इसी के साथ bye bye, like comment share करते रहा करो भाई। प्यारी प्यारी ठंडी ठंडी हवा बहुत लग रही है। मेरा तो ध्यान इधर से ज्यादा उधर हो रहा है आसमान की तरफ देखण में कि बड़ा मस्त कैड़ा मौसम हो गया।